बाजेला के करे दुवारे बाजे आरे के ये जे जगिए क ठानिले के कर जने हउवे के कर जने हउवे हो। अयोध्या नगर बाजन बाजेला दशरथ दुवारे बाजे आरे दशरथ जी जगिए क ठानिले राम के जने हउवे राम के जने हउवे हो। के जे अनाधन लुटावेली के गलवाहार हो आरे के ये जे मोहर लुटावेली राम के जने हउवे राम के जने हउवे हो। कौशल्या जी अनाधन लुटावेली सुमित्रा गलवाहार हो आरे के कई रानी मोहर लुटावेली राम के जने हउवे राम के जने हउवे हो। के जे विद्या पढ़ाइले के धनुष बाण हो आरे के ये जे आचार्य बनाइले राम के जने हउवे राम के जने हउवे हो। वशिष्ठ मुनि विद्या पढ़ाइले उहे धनुष बाण हो आरे विश्वामित्र जी आचार्य बनाइले राम जी जने होला राम जी जने होला हो। धन्यवाद।